बेटी, उड़ै ना 50-50 की मान करे, ये रुपये तेरे पर्स में घाल ले। और फिर माँ, जब बाळक चिड़क सब तै 50-50 की मान करनी है के? ना बेटा, अगर वो न्यू कहवै ना भई छोटा ही छोटी करनी, तो खुले करवा लिए आर्यन कने। के खुले कराणे होते माँ, दे देगी 50-50। हाँ, दे देगी 50-50। और न्यू बता माँ, उड़ै तै कित तै ल्याओगे 10-10 के, 20-20 के? अपणा धरी गड्डी उसमें तै दे दे। 10-20 के भी शर्म आवै है, कोई दिक्कत कोनी, 50। यो कोनी मानना बेटा। बाळकां तै इतने ही दिया करें, ब्याह शादी में बेरा एक आधा कोनी, 20-30 बाळक पाओगे। तो के बात होगी? अरे रुक जा यार, क्यों बतला रहे हो माँ ने यार? माँ, इनकी छोड़ दो, हम जावां ओड़ै, हमने भी देणा है किमे 10-20 रुपये। पागल हो रहा है के? या ही दे देगी भाई। और या यो कर जावा तेरे गैल, या दे देगी। ये तो मुँह काण जा है। अच्छा। आ जवान मौत में कौन देवे बेटा? बड़ी बड़ी बात करे। माँ। मंजीता। तो बेरा कोनी, जब तो पूछूं था। साची बताऊं, जी तो कोनी कर रहा मेरे तो, वो छोरा दिमाग में तै कोनी लिकड़ रहा। देखिए माँ, के बनी उसकी गैल। कोई ना बेटी, जो होनी हो उसने कौन टाल सके। ए। यो के है? के पैर कह रही सै? ब्याह में कोनी जाणा? हाँ, बेरा है माँ मन्ने के मुँह काण जाणा है, ब्याह में कोनी जाणा। तो फिर जब तन्ने बेरा है तो इसी तैयार क्यों हो के आ रही है तू? तो ब्याह में जाण कोनी देवे, मुँह काण मैं ये सब पैर के ना जाऊं, तो मेरे तो न्यू के न्यू धरे बिराजेंगे। अरे माँ, फिर कद काम आवैगी या साड़ी अर ये बिंदी बांदी ले रखी जो इतना खर्चा कर रखा है? बेटा, बूढ़ा बडेरा मरे ना तो ठीक लागे, जवान मौत हो रही सै, शर्म कर लियो। काकी। दोनों में अकल सै कोनी घर में। और सारे तैयार हो के आओगे यार। अच्छा, तेरी इस बहू ने समझा ले, देखिए तू एक बार इसका हुलिया। आए, ब्याह शादी में तो और भी झझाट की बांध के जाया करे प्रिया, सुथरी साड़ी सै। बेबे, ब्याह में कोनी जांदी या, मुँह काण जाओ, छोरा मर गया करंट लाग के ने। अच्छा ए, फिर तो बेटी साड़ी ना, सूट पहर जा। जा, सूट पहर ले जाके। ये तो मैं बांध आई माँ, ये कोना बदलूं। और ये सूट साट पहर के जाणे थे, तो तुम दोनों बांध चली जाओ ए। बेटी। इब तो 1 घंटा लग गया था जने बांधण में, फिर चेंज तू भी क्यों ना समझाता? मैं के समझाऊं, मन्ने तो बेरा सारी बातां का। पड़ोसी आओगे समझाणे, समझा दे भाई। तो जाया करे यार, पैर पूर के, फिर और कौन देखेगा इन चीजां ने? सब ना पैर पैर के आवे हैं। तू भी एक काम कर ले, शेरवानी पहर के चले जा। शेरवानी वाली कौन सी बात हुई? डबल हार पहर लिए और चूड़ी चाड़ी तो चलो चल जाएंगे सूट के माँ नू ऊपर। बता, फिर तू बिना एक तुमने घाल राखी है ने, वे कब दिखाओगे किसी मंजीता। ब्याह शादी जलवा पे ये चाल्या करा। और आगला के तो तवा भी कोनी चढ़ रहा, आगले तो होश में भी कोन्या, और तू उड़ै बनड़ी बन के जागी। तो जीजी मत चढ़न दे, मैं नू बाट देखूंगी कि उनका तवा कब चढ़े। हाय, किसी बात करे बरणे, हद कर दी तन्ने तो। माँ, तू एक काम कर, एक बार इन्हें जाणे दे। थम जाण दो हमने, जाण दो हमने, चल। कि मैं मान मान करनी है वाले ली के। हाँ, मान तान उड़ै। जी तो ऐसा करे, तेरे जूती काढ़ के मुँह काण जाणा सै, थोबड़ा तोड़ दूं। आए, या बहू की टाल करवा दे, आपां चाल पड़ांगे दोनों जणी। पागल हो रहे हो। मुँह तैयार हो। इन्हें की रिश्तेदारी सै उड़ै, अपनी कोनी। इब जाओ भाई। इसे की बुआ का बेटा जा रहा है। तो फर्ज तो चलो फिर। रहण दे, आप ही कोनी जांदे। अपणा बहू एकली जाण लागी ब्याह में, ब्याह में कोनी जांदी। चला जा तू, हम जावां। भगवान, के कहेंगे इन थोड़ा लोग। देखिए माँ। मैं के करूँ बेटी, जब सोमी नहीं मानता। हम चले जांदे माँ उठै, इन्हें ब्याह में भेज दे आ। बेटा, जितना उसका काम है ना, उतना अपना कोनी, उसकी सागी बुआ का छोरा सै। जिद्दे मैं थारे तै कोनी कही, जिद्दे थारे तै ब्याह में घालूं सूं मैं। सै तो बेइज्जती के काम ये, कि अच्छे काम थोड़ी हैं। तो बेटा कौन मानना है? मानना है कोई? अरे वा गई है, उसने आप सुनाऊंगी, चार लोग आई है, उसकी नाड़ अपने नीचे झुक जाए। उसने के पाछे हमने भी सुनाऊंगे। हमने क्यों सुनावेंगे? कोई ना, ठीक सै, तम तो जाओ, क्यों वार करो सो, हैं? ठीक सै माँ। ध्यान तै। हो, तावले आ जावांगे। हाँ, जाओ। ठीक सै। ठीक सै। ध्यान तै जाइए बेटी। ठीक। आ जाओ उधर से। दे बेशरम, कितना काला हो के आया है। कितना उड़ै कढ़ाई ठांदा हांडै, कितना डिस्पोजल चुकदा हांडै। जाना जरूरी था तन्ने इतने दिन पहले? भाभी, भाइया के ब्याह में हम काम ना करावांगे तो कौन करावेगा फिर? फिर इसे भुंडे काम। के काम हो गए? अपना ही काम है वो भी। कचरा चुगा था उड़ै। वे भी अपना काम आवेंगे आगे। काम धाम तो कर आया करे ब्याह सगाइयां में। ये आजकल बर्तन धोण आले, रोटी बनाण आले राखे हैं सब ब्याह शादियां में। सब अपना अपना काम करे हैं, आगी समझ में? मैं कौन से उनके कासण मांज्या? और पैर के रहा थोड़ा। कोनी मरो तुम। सांग काढ रहा था। किते रिश्तेदारियां में भेजण जोगा भी कोनी तू तो। अरे भाई, समझा ले ना भाभी ने। समझा ले। आगी बेटा? आगी माँ। आगे माँ। क्या रोले कर रही है? नहीं मैं कौन है? बैठ जा। उड़ै ब्याह में काम करा दिया, तो ये काला हो गया, नू हो गया, उड़ै झूठी माँ, काम कोन्या, गाड़ी में तै उतरी मैं। उतरदी ए देखूं तो उड़ै रायता पियोड़ा गिलास पड़े थे, डिस्पोजल उन चुगण लाग रहा। मन्ने तो इसी शर्म आई, इसका मारूं उड़ै मुंह पे। एक बात बता माँ, काम धाम तो समेटना पड़ेगा सारा। बेटी, शर्म क्या बात की सै? माँ, नू थोड़ी होया करे। किसी के जूठे डिस्पोजल चुगता थोड़ी हांडेगा। दूसरा का काम में के शर्म होगी? हाँ, दूसरा का काम कोनी था बेटा। अर भाई का ब्याह में काम करण का कोई डर कोनी हुंदा। ठा ली तो के बात होगी? ठीक सै माँ, छोड़ो ही। जिसी इसकी शक्ल थी, उसा तो काम दे ही दिया इसतै उनने। और मैंने हाँ, समझा ले ने। के समझा ले? कोई ना बेटा, मजाक करे है, करे है, करे भाभी मजाक। मैंने को दी, हाँ। उड़ै म्हारी इतनी बड़ाई करी सबने, बहुत घणी। हमने बेरा बालकां ती भी हमने 50-50 रुपये दिए थे, सब नू कह थे, अक भाई खूबे करके चले गए। या तो मैं पहले नहीं कहूँ था। सही करया बेटा, ये तो काम बढ़िया करया है ना, जमा और के माँ, एक बार खर्चा लाग गया, पर नू आग लागे, मुँह तै बड़ाई तो लिकड़ी। चलो। और वो भी 10-10, 20-20 की मान थोड़ा सबे करें थे। अरे माँ, ये काम रोज रोज तो होंदे कोन्या। ना रोज भी हो तो भी के 50 रुपया में फर्क पड़े सै? के माँ, ब्याह सगाई रोज हो, किसी बात करे? और ना, ऊं भी 10 रुपये आजकल कौन देवे प्रिया? कोई बूझे भी 10 रुपया? हाँ। माँ, मन्नै तो ऊं सोच के मखा बेरा नी कितने बालक होंगे, खामखा घणा खर्चा आ जाएगा। ज्यां तै कही थी मन्नै तो। ना, कोई दिक्कत कोनी, खूब सुथरा तेरी बड़ाई होई सै न खूब। और मामी ने भी सुथरा काम करवा दिया। हाँ। ज्यूकर मामा हर के तीन बालक थे, तो एक की मान ली, तीनवां की कोनी ली। चलो, हाँ। ठीक करया। तो बात तो वाए पड़ गई बराबर। ठीक है सै। अरे, तेरा जी लाग रहा था बेटा उड़ै? लाग रहा था माँ, सही। जी लाग रहा था, बढ़िया उन टेंट आळां गेल्या घुल मिल रहा था, उनकी शक्ल में उन्ने बरगा लागा था, बेरा भी ना पाटा था। एक भी बात इसी नहीं छोड़ेगी जो इसकी टांग नहीं। इसका बहुत छोर है, बहुत भुंडा लाग रहा है मन्नै। मतलब टांग खींचे बिना रह आगे के दोनों। ना, इब तो कोनी। ए माँ, मैं जाऊँ, ये ना माने। कर दिया ना नाराज, हैं? क्यों सारी बार इसकी टांग खींचा करे तू? ये काम है इसके तो। ठीक हूँ माँ, इसने तरीके तै रहना ही कोनी आंदा। अच्छा, मन्नै मुंह फुलवा दिया। और पड़ोसियां ने फुलवा दिया। आप मान जाएगा, मैगी बना दूंगी। टेंट में जुट रहा था। कह दिए इसने तू। तो हम खुद बता दो तो। के बता दूं मैं? उड़ै वे उसके भाई तो इसे सिंगरे दिंगरे हांडै, अर यो ज्यूकर इसतै किमे खरीद के दे ना राख्या, वो आ रहा है। बेटी, इतने महंगे महंगे कपड़े दिवाए, 20-25 हजार रुपया के थे, तो पहरे क्यों कोनी इसने? माँ, ये फिर घोड़ी चढ़ावांगे इसके लत्ते खातर उस भाई ने। घोड़ी चढ़ाने की कौन सी बात है बेटा? और तुमने तो पंचायत कर दी इस मामले पे। बेटा, जब कपड़े दिवाए थे, यो चाह करके ले गया था, तो क्यों कोन पहरे इसने? वो अगला की मर्जी, कोन पहरे, कोन लाग्या होगा अगला। ब्याह शादी में सब बात नोट करें हैं, सारी बात आगे तक गाई जा। कानून ना दे बैठ कर। जा बेटा, कर ले आराम। काम से कर ले। इन्हें तो अच्छा लग गया ना कर बोल दे, कोई ना, जा। तो माँ, रासर की बात होया करे, ये कोई बातचीत थी? इब गली में के मारते आण लाग रहे, घर ने कोन देखी के, के पहर रही हूँ के ना। क्यों, तन्ने कोन दिखा थी या बात कि मैं कित जाण लाग रही हूँ? और रील कोन बनाण जांदी तू, मुँह कान जावा ओड़े। तो मन्ने भी बेरा है इस बात का, फिर और पहर के तो जाया करी कि मैं तेरे एक का तो देखने पड़ेंगे तेरे रास्ता में। माँ के बताऊंगी। और गली में पिटदी चाल लगे जब बढ़िया रहोगी। अरे भी डंडे पड़े। मर लेगा ने? कदे भी को ना जाऊं। बेइज्जती करवा दी तन्ने उड़े सारे साडू हमारे सारे रिश्तेदारी में। लाग रहे हो, देखो पड़ोसी छातां पे चढ़ चढ़ देखण लाग रहे हैं। आड़े पड़ोसी देखण लाग रहे, मन्ने ओड़े कोई तो देखा थे, जब ना दिखी तन्ने या बात। घर तक गई ना, जब थारी गैल गई थी, जब तो इसी सपोर्ट में बोला था कि माँ ओढ़ पहर के तो जावेगी, जब तो ना कही तुमने किम्मे भी। मन्ने बेरा था, बेइज्जती कराओगी। माँ सही कहण लाग रही थी, भाई, के करण लाग रहे हो? एक आध चश्मे और ले जांदी, गले में चश्मे घाल लेंदी। लिया के दे दे, वे भी पहर लूंगी मैं तो। सारे तन्ने मेरी बेइज्जती करवा दी, उत्ते दी मार तो लेके आयो है। इब्बे के, इब्बे तेरा और माँ आगे भी तो टेकूंगा तन्ने, तो बेरा लगा दिया, मेरे बता दी है। हाथ हाथ के तेरे डंडा लाऊंगा ठा के ना मैं। माँ, सारी भाई माँ से लेके आया है। लाइए माँ, वो बांगड़ काढ के एक बारी मेरे ला। लाइए काढ के, इसने मैं बताऊंगा तन्ने मैं। ऐसी बेइज्जती करवा दी इसने, ओड़े सारी 6 महीने बास कोन जाओ बाहर बताए। फिर मत जान दे, मैं के करूं? सांस बंद कर ले इब। गई उस टाइम में नाटी थी, तन्ने सुनी किसे की? हैं? अरे इब तन्ने यो मारना दिख गया। फिर माँ, मैं भी तो पहला नाटी थी। मैं नाटू था माँ, भीतर भीतर नाटू था माँ, रहण दे, इतना सजग ना दे, तू चुप रह, तू चुप रह। माँ तो मरी थी ना, तेरा रात टेकूंगी पहले, ये माती घणा बण्या था, हैं? आए, तन्ने भी नहीं शर्म ना आई, मेरी सासू नाटन लाग रही है, बुढ़ड़ी भी नाटी, और मैं भी नाटी, और ना तो तेरी दुरानी भी नाटी, तेरा कती शर्म कोई नहीं। तू माँ नाटी थी, मैं मुंह कान जाण भी नाटी थी, तमने क्यों कोनी सुनी मेरी? बड्डा ठेरा आदमी जाया करी, तमने मैं घाल दी। हमारी बड़ोण है, तेरी बुआ का छोरा था वो। तेरी बुआ का छोरा था वो, सागी बुआ कौन सी थी? गाम का तो देश बसे है। अरे कदे तेरी माँ बेबे कोनी गई, कान मुंह काटते ना, तो कौन देखी, कुकर जाया करे? ना, एक बात बता, उड़े तने ब्याह में जाणी थी, ये हारे पहर पहर के ना गई, हैं? ठीक सै माँ, मन्ने क्या ले, इसने नू को कहती, बेइज्जती तो दोनों की हुई है भाई, मारे मत न्या। तेरी वजह तो हुई बेइज्जती, तने मारनी चाहिए थी म्हारी। मानी के तने? तू चुप हो जा, तू चुप हो जा। मन्ने ये भी चुप कराए। कर ले इबे, ठोक दूंगी पकड़ के ना। और तू सुन ले इब कान खोल के ना। तू क्या सोचा है, तेरा मारा ना की? गला घोट के ना मार दूंगी। जा ऊपरे तो ही तो। जा, नहा धो के लत्ते बदल ले। हाँ, मन्ने बेरो है, दोनों माँ बेटा मेरी घेटी में गूठो देण ने होया रहो। कसूर करेगी ना, तो जान तो मार दूंगी। तू इतना है ना, ऊपरे तो मत ना होवा। बेशरम किते का, शर्म नहीं आई। चाल पड़े उड़ना ठा ठा के न। मंजिता। हाँ माँ। बेटा, घेर में चली जा, वो डांगरां का सारा काम पड़्या है दोपहर आला। माँ, तन्नै आच्छी ढाल बेरा है कि ईब नहा के साड़ी सूड़ी बांध के त्यार होई हूँ, अर ईब नू कहे घेर में चली जा। के बात, यो काम मेरे लिख राख्या है? के बात, तन्नै करया के है सवेर की नै? नहाई सै अर धोई सै अर चा पी है अर परांठे खाए सै। क्यों? और दोपहर का तड़के चाह बणाई, अपणे परांठे अपणे आप तार के खाए, इसते फालतू के कर दूं? नू कह्या करै, अपणा भरया जग का भरया, तो मेरा पेट भर गया ना, तो मेरी ओड़ तै सबका भरया। तो यो तो कोई तरीका कोनी बेटा, ओड़ कुणबा में खुद का भर गया अर सबका भर गया, या सोच तो तेरी बढ़िया कोनी बेटा। कुणबा में तो सारा काम करणा पड़ेगा। डांगरां नै बाहर बंध रहे सैं, भीतर बांध अर पाणी प्याया अर दोपहर के बाद सानी गेरया। देख माँ, तन्नै बेरा है, प्रिया फिर भी झटक है, अर ये धोती धाती बांध के काम कर ले है, अर तम मन्नै कह राखी है कि ये धोती धाती पहर के रह्या करो ना, म्हारे तो कोई पहरे भी कोनी, अर मेरे बस की तो ये बांधणी भी कोनी। इसते पहला काम बताया कर, तड़के त्यार होऊं। सही बहाना मिल गया तन्नै तो साड़ियां का, इसतै आच्छा सूट पहर लिया कर फिर। फिर माँ, फिर तू ए कहती हांडै की गाल में, ए, म्हारे तो इसी बहू आ रही है, कद्दे को साड़ी बांध के दिखावै नै। कोई ना, ले वा तो करेगी, उसने तो करणा ही है। आए सासू बहुआं के लाग्या रहो, बस ठीक सै। अच्छी बात करण लाग रही है, बता के सासू बहू न्यारा ही काम करे हैं, हम के सासू बहू किमे करते ही कोन्या। और वाए बात है, रोटी टुक्का कर दूँ, इतना तो बहुत है, इनके डांगर ढोर में भी मैं ही पिसी जाऊँ, छोड़ नै, भूख के रह जाऊंगी दोनों। डट जा ले डट, मैं बुलाऊं फोटो स्टूडियो आला, वो उतारेगा तेरी फिल्म आड़े। आए, बुला दे नै, एक दो चार फोटो सुथरी सुथरी खिंचवा लूंगी। शर्म भी मेरे पे रह ना रही। माँ ने तेरे तै के कही थी, घेर का काम कर आई, गई तू? तो मेरे बस का है कोनी घेर का काम है, मन्ने तो साफ नाट दी थी। जिठानी है तू मेरी, थोड़ी बहुत शर्म कर ले। आगे हो के हर काम में तन्ने पहल करनी चाहिए, पर तू, तन्ने तो सिंगरण धिंगरण तै फुर्सत कोन्या। एक बात बता मन्ने, कौन सी किताब में लिख राखी है कि जो बड्डी होवे वा ए काम करे? तू कर लिया कर, तेरा के बिगड़ रहा है? पर किताब में या लिख राखी है, अक बड्डी बहू और छोटी बहू में फर्क होया करे। जो छोटी हो ना, जिसके ब्याह ने कम टेम होया रहे, सिंगरदी धिंगरदी वा सुथरी लागे, पर तू आड़े नई नवेली दुल्हन बनी घूमती रहे सारे दिन। फिर एक बात बता, मन्ने सिंगरण का शौक है, मेरा लोग ल्या के देवे है सब किमे, तू तेरे पे मंगवा ले, मेरी ओड़ तै किमे लगाए कर, मैं सबके लोग सब किमे ल्या के दे हैं, पर कारण ठीचा होया करे पहरण ओढ़ण का। नू नी अक 24 घंटे दिन रात है। और फिर चल, तन्ने शौक है, तू अपने शौक पूरे कर, फिर इसका मतलब यो कोनी उनने में उलझी रहेगी, घर का काम भी देख्या कर। देख, जितना मेरे पे बने है ना, उतना कर लूँ हूँ, और बेफालतू में मेरे सिर होने की जरूरत ना है। तेरे पे कुछ ना बने, लत्ते धो के सुखा राखे हैं तो वे तार ले है तू, बर्तन धुपे धुपाए हैं तो उनमें घाल के खा ले है, ये बने है तेरे पे तो। फिर इतना तो कर लूँ हूँ, यो तो बहुत है, इसते फालतू के कर दूँ? मंजीता, नू पार ना पड़ेगी, बरोबर नहीं आप ही। आई बात समझ में? काल ने न्यारी हो जाऊंगी ना, तो सब किमे सिंगरना धिंगरना छूट जाएगा तेरा। देख, बहुत बढ़िया धूप आ रही है और रील एक नंबर की बने है, मन्ने डिस्टर्ब ना करे। कोई बात ना, रुक जा, यो ही फैसला करना आज मन्ने। हाँ तो कर ले फिर जो तेरे पे होवे। बता मेरे सिर ने क्या खातर आई रहा करे? दोनों सासू नीचे बैठी हूँ, उन धोरे कोना बूझती, आवे अर मेरे पे बूझे है, यो काम करेगी कि ना करेगी। जब मन्ने उनने दी साफ नाट दी तो तेरे कह दे कि घणा कर लूंगी। टंकी संभालदा रहिए भाई, भर ली वा। वो तो टंकी ने संभाल लेगा, तम तो अपने घर ने संभाल लो कम से कम। संभाल रहा है घर ने, कौन से कुत्ते लग रहे हैं? पहले नू बताओ, मैं ओढ़ू पहरूं हूँ, हार सिंगार करूँ हूँ, तमने कोई दिक्कत है के? तो मन्ने के दिक्कत होती यार, या उम्र सै ओढ़ो पहरो, मैं भी तो अपना ओढ़ो पहरण ला रहा हूँ, तू भी पहर, तेरी जिंदगी है। इस बात तै प्रिया ने दिक्कत हो रही है। क्यों? ओढ़े पहरे पाछे मेरे पे काम बनता कोनी, न्यू कह है मैं तो न्यारी होऊंगी। तू मन्ने नू बता, तू प्रिया की बिंदी लिपस्टिक लगावे है के? क्यों जला है वा तेरे तै? हम बे, तम मन्ने इतना सामान ल्या के देण लाग रहे, तो उससे की बिंदी लिपस्टिक लगाण ने पाऊंगी मन्ने। अर इसी तो बढ़िया लेके भी ना आती। तमने कोनी बेरा, उसके दिक्कत या हो रही है, वा नू कहवे है कि मैं तेरे ते छोटी हूँ, तो सजना संवरना मन्ने चाहिए, मैं के उसने नाटू हूँ? हार सिंगार वा करके बैठ जाओ, बता मन्ने के दिक्कत है। पर देख, मेरे ते तो है नी साड़ी सूड़ी बांधे पाछा, इतना सजा पाछा, मेकअप करे पाछा, इतने तो रुपये लाग रहे, और फिर घर का काम करती हांडू, गर्मी में पसीना में सारा बह जाएगा। बिल्कुल बह जाएगा, या तो दिखदी बात सै। कोई कोनी नू भूंडा हो बिना काम में तो। काम करती रोवे है, नू कहे न्यारी होके बैठूंगी, तो नू बताओ, तम मेरा साथ दोगे कि ना दो? साथ के, मैं तो तेरे गेले सूं, और मैं कित भाजूंगा, मन्ने सै कित रास्ता। बस तो, तमने मेरी गैल चाहिए, और तम मेरी गैल हो, तो फिर मन्ने उसते क्या का डर लागे है? इब तो मैं तन्ने नू कहूँ, सही तरह सोच लिए, उसका न्यारी होए पीछे तेरी रसाई आ जाओगी, नहीं आ जाओगी? कदे तू नू कह मेरे पर तो घणा ही काम हो गया। दाऊ रसाई आ जाओगी, तीन आदमी रवांगे घर में, अपने बनाओगे, खाओगे। हाँ, देख ली कदे, मन्ने नु कह ऑनलाइन ऑर्डर कर, ऑर्डर पोर्डर करे जाओ रोजे। फिर कर दियो एक आध बे, के आठ लागे। एक आध बे कर चाल जाएगी, कदे रोजे तो। और फिर नु बताओ, अपना काम मिल बांट के कर लेंगे, किमे तम सारा लगा दोगे तो थारा किमे बिगड़े है? मन्ने तो सब्जी बनानी आवे है, मैं तो सवेरे उठते गंठे टमाटर काटण लग जाऊंगा अपने। बस तो रोटी मैं बना दिया करूंगी। ठीक सै, तो अपना जी सा ले, होण दे न्यारी, उसने पड़न दे। वा न्यारी हो जाएगी तो आप आपे न्यारी हो जाओगे, आपे ना भुंडी होगी। ठीक सै, आपां तो भुंडा भला भी ना होणा, आग भी उसके लाग रही है न्यारी होण की, क्यों काम तो बनता कोनी। काम ने देख देख रोवे है उतरा। काम ने देख कर रोवे है, या बीमारी हो रही है उसके, मन्ने बेरा है, उसके मुंह के एक्सप्रेशन बताए जा। खड़े हो लो फिर, चालो घर के नी, क्या खातर गर्मी में बैठे हो? तू जा, मैं थोड़ा संदीप आण लाग रहे, उसकी बाट में बैठे, हम ठंडा पी के आवां। मेरी खातर भी ले आइयो फिर। बच्ची का तो ले आऊं तेरे खातर भी, बाकी बच्चा तो ना करे तेरे खातर। आए, मैं ले आऊंगा। ठीक है, पहुंच तू। बेरा नी परेशान है, कड़ा बगा दे। सुनो, परस का तो कितने था हमने करोल बाग जाणा। मैं नु कहूं थी, मैं आज माँ का आगे बात करूंगी और न्यारे होवांगे। क्यों, क्यां तै न्यारे होगे तम? क्यां तै के? घर का काम वा तो महारानी करती कोन्या, उस पर तो बनता कोन्या। क्यों? वा तो भारे भारे लत्ते पहर ले है, हार सिंगार कर ले है, फिर वा नु कह मेरे पर काम ना बने। फिर घर का काम पर न्यारे हो जाओ? और किस पे न्यारा होया जागा? जब घर में दो देरानी जिठानी तो दो जगह काम बटेगा, और जब उस पर ना बना अपने हिस्से का तो मैं क्यों करूं? फिर घर में नौकरानी लगा दूं, तू भी बैठी रहिए, वा भी बैठी रहेगी। मन्ने ताने क्यों मार रहे हो? मैं तो काम करूँ ही हूँ, और मैं तो अपना न्यारे होए पीछे भी करूंगी। बेरा तो उसने पाटेगा ना। बेरा तो सबने पाट जाएगा, तो दुखी होगे। बेरा तो उसने लाग्या करे जिसने काम ना करना आता हो या जिस पर काम ना बनता हो। मैं अपना काम खुद करना जानू, मैं क्यों परेशान होऊंगी? तेरा तो दिमाग चल रहा है, मेरा कोन चल रहा है। तो कोई बात ना, मैं सिर्फ इतना ही कहूँ कि उड़े बड़ाई चारा लेने की जरूरत ना है। कोनी न्यारे हो या अर वा कदे हवाबाजी करण लाग जाओ, या बताइए। हवाबाजी वाली कौन सी बात होगी इसमें? ना, थारी घणी गंदी आदत है, सारे इकट्ठे बैठ जावां ना तो थामने ऊपर तला की बात ज्यादा आवे किमे। जो राह सिर की बात सै वे तो कही जाएंगी। के राह सिर की कहोगे तो? राह सिर की तो या है, खामखा घर ने पाड़न लाग रही। मैं तो कहूंगा, कोई जरूरत कोनी न्यारे होने की। मैं तो होऊंगी, अर ना उड़ा अगली कह देगी फिर कि ठीक है, एक टाइम का काम या कर लेगी, एक टाइम का मैं कर लूंगी। हाँ, तो बैठ कर अपना सुलझा लियो ना काम ने। या बात घर में सबने दिखण लाग रही है, पर कोई ना बोल रहा। तेरा तो दिमाग आउट ऑफ कंट्रोल हो रहा है। माँ, मैं तो इस चीज़ से बिल्कुल खिलाफ हूँ। खिलाफ तो मैं भी सूं, फिर बस के चाले सै, ये काम पे रोना पड़ रहा है। तो एक काम करो बेबे, काम में बांट दो, इसका इसने बांट दो, इसका इसने बांट दो, कौन सा कौन सा करेंगी, पूछ लियो इन बहुआं ते। तू बड्डी है, यो काम आपे कर। माँ, सबेर का घेर का मैं कर लूंगी, सांझ का या कर लेगी, सबेर का घर का या कर लेगी, सांझ का मैं कर लूंगी। बोल भाई मंजीता। मेरे पे कोनी होवे माँ, चाहे राजी रहो और चाहे नाराज रहो। काम में कोनी होवे? कोनी होवे। और न्यारा होण की बात उसने कही थी, मन्ने कोनी ठाया यो मुद्दा। हाँ बेटी। तो भाई। काम तो करना पड़ेगा। तो माँ, काम करण ने कदे कोना नाटी, उसने मेरे तै दिक्कत है, मेरे ओढ़ण पहरण का दिक्कत है, उसकी खातर सब किमे छोड़ दूं के? प्रिया, या के कहवे है? तो ठीक कहूँ काकी, एक बात बताओ, जब काम ना करण खातर यो यही बहाना बनावा हमेशा, अक मेरी धोती खराब हो जाएगी, हार सिंगार कर राख्या, मेरे पर काम कोनी हो, मैं बोझ मरे जाऊँ हूँ, फिर के कहूंगी? नुए तो कहूंगी, बेबे ना पहरया कर। देख ले माँ, आगी ना भाई बात, वा नु सोचा है कि सुथरी बन के मैं ही रहूं और या किससे आगे किसी ये ना दिखे। बेटी, चुप हो जाएगी, मैं रही बात करण आली। आ बेबे ज्ञान, ये ओढ़ण पहरण की, ये बोली टोली, ये कित तै लिकड़ा है? किसने मार दी बोली टोली? या कहण लाग रही रे। मन्ने इसते न्यू कही थी मंजीता, डांगरां ने भीतर बांध्या अर सानी गेरया। न्यू बोली, ताई मन्ने तो है ना साड़ी बांध ली। बता, यो कौन सा बहाना होया बेबे? तो माँ न्यू बता, साझे में कोई एक आधा काम फालतू कर ले तो के बिजली पड़गी? और मेरा खसम जीवे है, उसके नाम का हार सिंगार करूँ हूँ। बेटी। ये तो हम किधर हार सिंगार तारां हाँ। तो तारण में हो रही है, और तेरा रोना किस चीज का पड़ रहा है वो बता। तो फिर काम करने की भी आदत गेर बेबे। एक काम करो, छोड़ो इस झगड़े ने, न्यारे हो जाओ। बेबे सुदेश। हाँ, होना पड़ेगा। बेबे। होना पड़ेगा, माँ न्यू तो रोज कह कह के रह जाएगी। देख बेबे, तेरी मेरी कदे बिगड़ी नहीं, दोनों इसी रही हाँ जिसी माँ जाई भाण। रही बात इन बालकां की, इनकी नहीं बनती ना तो इब न्यारा होना पड़ेगा। हाँ, हो जाओ भाई। होना पड़ेगा यो तो, आज नहीं तो काल होगे फिर। ठीक से ना रियन? ठीक। अरे भाई, थारे सर फूटण तै अच्छे न्यारे हो जाएंगे ना, वो घणा बढ़िया से। डांगरां में तो इनने के हिस्सा देगी, काम तो इनकी बहू को बना कोन्या। क्यों ना बना, हिस्सा तो अपना लेवाएंगे। हाँ बेटी। कोई ना बेबे, वा एक भैंस से वो थम ले लो, हम और ले आवांगे। हाँ, तो ले आइयो फिर। माँ, गां राख ले अपना, कोई दिक्कत कोनी। ताऊ गां रही अपने, के जरूरत से अपने और लेने की? वाह, तेरी आप ही ने। ऊपर ये रह लेंगे, नीचे आप ही रह लेंगे। हाँ, बस ठीक से। भैंस का कर लेवेगी, ले आओगी न्यार का भरोटा। क्यों, जब न्यार ले आवा ना तो भैंस ले लिए, और ना बंधी रहने दे। बात होई, अपना हिस्सा भी ना दे दियो के, बेच देंगे, जरूरी थोड़ी है। हाँ। तू नू बता, सदा हम नू रहांगे, कदे तो काम करांगे। सोमी, इतना बोलण का हक कोनी बनता तेरा, मैं भी तो चुपचाप बैठ्या हूँ। माँ, मन्ने कोनी थारे बंटवारा का मतलब, जड़ै रोटी बणी पागी, मैं उड़ै खाऊंगा रोटी। ठीक है? ना, इसकी बात ठीक सै, ठीक सै भाई, तन्ने जिधर तो ठीक। खा लिए तू। चाहे कोई ले रहा हो भाई, कोई कित्ते जाओ भाई। तो बालक सही हो, ठीक कह रहा सै। तो हम बात सुन ले, इसने नाट दे, क्या है ना भी। फिर मैं कद नाटी हूँ, बूझ लो ना आज तै कदे किमे कही हो तो। या पंचायत और लंबी करोगे, उठोगे? कर लियो अब आपका काम जाकर है। तो चल बेटा, अपने भांडे कोड़ ना, और ये अपने धर लेगी। मेरी अलमारी में तो तेरी धोती काढ ले जा। ए, टिक जाओ। और तू भी आगे न हो ले भाई। कि दबा मन्ने? लीलू बोला था वो। बोलण दे। तू भी जाके ना एक बारी, डिगरा में बोलण लाग रहा सै, उड़ै जाया। माँ, सासरा खिंडा पड़े ही, उनने सही करे ये, पर मेरी तो कोई सुणे भी। हाय बेबे, के करे है? आए, के करूँ थी जीजी, देखिए, इतनी दोपहर में यो काम कर रही तू? आए, बहुत मेहनत लागी थी ना पाड़न में, तो कट्ठे तो करूँ। तो घाम में करेगी के? हाय, और इब छाया की बाट देखो है ना, इतने वार हो जाए। और हाय, फिर मैंने तो एक बात सुनी, सच्ची है के? के? तुम न्यारे हो रहे हो? आ जीजी, नू कह्या करे, दो कासण होंगे तो खुड़के भी गए, और हो गए न्यारे, कि नई बात सै या? ना, ये न्यारी बात तो ना है, सब कहे हो, ये तो ठीक है, पर तेरा छोटणिया देवर के करया करे, वो किसकी सीर है फिर? आए, वो तो मेरे ही सीर में है, और बाकी रोटी राटी तो नुए खाता रहे, बाकी घणा मेरे धोरै रवे है। रवे तो ठीक है, फिर तू इतने घाम में के करे है, उसने भेज दे रे। हाय, वो आदमी है कि टासा डूसा का काम अरे करता है। आदमी है तो क्या हो गया, रोटी तो खावे है, तेरे पे भी खावे है, उस पे भी खावे है। या बात तो तू सही कहण लाग रही है, भेजणा तो, पर है ना, मेरी सासू घणा सा उसने नू कहा करे ना जीजी, इसने काम ना बताया कर, बालक सै इब्बे। कोई ना, बालक है तो फिर घर ना डांगर ढोर तो राखती होगी तू। ना जीजी, ये बेच दिया न्यारा होया पाछे, न्यू है, कितना बेरा है, मेरे ते ओढ़ा पैरा पाछे काम ना बनतो इतनो, और घर को काम तो मेरी सासू कर ले है। ठीक है, ले मान ले, सासू ना भेजती बाहर ने, घर का तो काम करवा ही सके उस पे। तेरा धोरै रहण लाग रहा, रोटी खाण लाग रहा, और भी 70 काम हो जाए हैं। बात तो तू सही कहण लाग रही है। देख, उसका लत्ता धो के दूं और सारा ही काम हुए है। घर में आदमी बड्डा है तो आदमी की गैल काम भी बड्डी ही। वो जब्बे तो कह करी, आई बहू आया काम और गई बहू गया काम। तो यही तो बात कहूँ मैं तेरे पे। जीजी। इतनी घाम में बड़न लाग रही है, ऐसी बढ़िया उन्हें भेज दे, बाहर ना आण देवे तो घर का करवा ले। या बात तो तने मेरे दिमाग में कते सही घाल ली है। और उतरा ही दुखी हो रही थी, मोल का घी, दूध, सब कह के पूरे पाटे तन्ने हैं। तो झूठे बेचे डांगर, उस पे काम में ले तू। तू चिंता ना करे, आज जाके बात करूंगी तेरे देवर ते, और जब मन्ने भी भैंस उल्टी नहीं मंगवा ली ने, तो गारंटी है। सुन, तू कित जा थी? ना, मैं तो उरे काकी और जा का थी, मैंने सोची इतनी धूप में के करे है यार, जब तेरे धोरै खड़ी होगी। ठीक सै, आजा घर कानी चल लगी के? हाँ, घर कानी चलना, चल। आजा। आज तेरी माँ का फोन आ रहा था मेरे धोरै। के कहवे थी? कहवे के थी, तेरा फोन मिला कोनी, मेरा खुड़का दिया उसने। राजी खुशी, बोले ठीक ठाक सो गए। अपन न्यारे हो जाए तो वो घणी राजी हो रही है। तने बता दी होगी। किसी बात करण लाग रहे हो? और वाह बात है, अपनी बेटी ने सुखी देख के तो सारी माँ राजी होया करे। हाँ, या ही बात भाभी, न्यारे होए पीछे मेरे धोरै फोन लागी करण, ना हो तो तेरा बंद हो बेशक, तो भी ना करे मेरे धोरै तो। तमने के कदे बूझे है? नू कहा करे, सासू ने छोरी ती बढ़िया बटेऊ लाग्या करे। बेरा है इस बात का तो, बाकी आज अच्छा लगा मुझे। मेरी बात सुनो, तमने तो अच्छा लाग्या, मैं इनको कहूँ, भैंस लिया उन्हें। और पहले मिली थी वो तो तने 2 दिन बाद बिकवा दी, इब ले भैंस लिया उन्हें। तो जब तो मेरे पे काम ना बण्या करता, इब मैं नू सोचूं हूँ, न्यारे हो रहे हैं ना, तो थोड़ा घणा तो काम करना ही चाहिए। दूध घी में कितने रुपये हो जावे हैं महीने में, है ना, 5-7 हजार बिना कोनी सरता। बिल्कुल सही कह है। भैंस रख दिया ना, तने बेरा है, ओड़ मोटा तो गट्ठर लेना पड़ेगा न्यारे का। कदे रास्ता में पड़ जाए, मेरे धोरै फोन करे, आइए मने ठवाने, मैं नहीं आन पाऊंगा, पहला बता दी है। मरी ओड़ी ने ना ठा के लेके आओ। मरी ओड़ी ने ठानी पड़ेगी वो तो। हाँ, घी के चसके, बड़ा राजी होया है मेरे मरण के नाम ते तो। के बात, कोई दूसरी टोह राखी है? आसी तो मन्नू आ, तू मरा कोनी ना, मैं तो राजी तो हो लूँ। हाँ, तने बेरा है, नुए छाती फूकेगी। फूकनी पड़ेगी यार भाई। जो बात है ना, उस पे आ जाओ। आगे है ना, सारा तो घर का काम करूंगी, चिंता करने की जरूरत ना है। और भैंस बांध लो एक। मेरे यकीन नहीं होने लग रहा, तू सारा काम कर लेगी। क्यों ना यकीन होता, काम करूंगी जब तो ढाला पड़ेगी। तो लिया करेगी न्यारे गट्ठर। और के, लियाऊंगी। पानी भी आना पड़ेगा हम पे, गोबर भी ठाना पड़ेगा हम पे। ये पीले पीले सूट पहरे हांडेंगे तो नु काम कोन चल रहा फिर। फिर सूट भी ना पहरूं? बांस भी आओगी ना, मैं फिर नु कहेगी मन्ने बांस आवे। ठीक सै, थारी तो ओली बात रहे है 24 घंटे। ओली बात नू ना। ठीक सै, भैंस लेने की टल कर दो, एक गा बांध लो फिर, उसका तो काम थोड़ा ही हुआ है, वा नुआनी ने प्याणी ने। ना, ना, काम तो बराबर ही है। चाहे गां बांध ले, चाहे भैंस बांध ले, बात तो ओड़े है, काम तो करना पड़ेगा। बाकी है ना, भैंस का दूध घणा अच्छा लागे मन्ने, गां का तो इसा ही हुआ। भैंस का दूध की डिमांड भी है और उसका घी भी सुथरा लिकड़ै है और दही भी बढ़िया लिकड़ जाए उसकी। फिर या ही तो बात है। और उतरा गां का घी महंगा है, बूझ के देखियो किसे का। आपणे खाणा भैंस का है, तो गां का घी तो अच्छा है। हाँ, तो देख लियो। और मैं तो कहूँ, ऊ चाचा राजीव ने कह दियो, वो बढ़िया देख देवे है, वो भैंसां का व्यापार करे। भैंस डन है, अपन तेरी बात कदे टाली नहीं। हाँ, तो ल्या के बांध दोगे तो। तेरी एक हफ्ता बाद तो उल्टी बेचनी पड़ो, तेरी डन है, लियावांगे भैंस। भगवान करे थारे बरगा आदमी है ना, सब ने मिले। यो कालिया बाहर क्यों ना लिकड़ता? एसी में बड़ रहा होगा भीतर। भाभी पकौड़े तल तल देती होगी उसने। झुंडा सा बाळां आळा, दिखता भी कोन्या। क्यों इस पैड़ा में पड़न ना हो रही है? क्या हो गया? क्या खातर खड़ी हो रहा है? किमे ना, कालिया की बाट देखूं, दिख जा तब बुला लूं नीचे। के कराओगी उस पे? वो क्या धरा है ऊपर, मन्ने नू बताओ, नीचे टूक कोन मिलते उसने। फिर अगला जी लाग रहा है। हाँ, जी लाग रहा है, जी लागण ना बनड़ी है उसके ऊपर कोई। बनड़ी कोन्या तो उसकी मर्जी, किते भी बैठ जा। तभी बैठ जाओ। तन्ने क्यों टेंशन हो रही है? टेंशन कोनी, भला में कोन राख रही वा उसने, मतलब है पक्का कोई न कोई। उसके चाले पाणी के जहाज है, उसका तो बड़ा कारोबार सै, लोभ लालच। एक बार रुक्का मारियो। के रुक्का मार, पड़े रहने दे, बैठे रहने दे, तेरा के दिक्कत है? दिक्कत सै मेरे, म्हारे घर का माणस क्यों जा उनके ऊपर? कल ने वा ए दो बात कह देगी मेरे तै। अगर तेरे पर टूक ए बने तो तेरा देवर म्हारे कोन पड़्या रह। फिर देवर की गंदी आदत हो, फिर के कर लेगी तू? तो या बात मैं लोगां के सफाई देती घूमूंगी इस बात की, हैं? तू ना दिए, मैं दे दूंगा। मैं दे दूंगा। वो एक बार मन्ने दिख तो जा ना, तो उसका मुंह ना फोड़ूंगी मैं। क्यों फोड़ेगी तू मुंह ने? उन्हें बुला ल्याओ एक बार जाके, नू कह दो कोई काम है, जाओ। अगला ने सुत्या रहने दे, मैं तो जाऊँ कोन्या ऊपर। तेरा घणी चुल हो रही तो तू चली जा ऊपर। यार, मन्ने भी छोटे मोटे काम हो, बाजार भेजणा पड़ जाए और भी काम हो तो कर तो दे फट दे। मैं कर दूंगा, मन्ने बता दिए। थम तो करो ए हो। फिर और के, तू जहाज उड़वाओगी उस पे? मैं एक बार जाके बुला ल्यूंगी, देखी जाएगी। एक बार तो चै चै कराएगी, करके रह जाएगी। पता नहीं कि काम सुस्त है। चै चै करेगी, पै पै करेगी। अमन। हाँ भाभी। और तने बेरा है के? तेरा भाई भैंस ले आया। फिर? फिर के? राजी होण की बात है या तो, इसा भूंडा मुंह क्यों बना रहा है? इसमें राजी होने की क्या बात है? राजी होण की बात या है, इब खड़ा हो और घेर में चला जा, वो भैंस ने पाणी पियाइए और सांझ खातर खोर में सानी गेरेगी, फिर चाट में मिला दूंगी। भाभी, मैंने ना तो कदे काम करा, ना मैं करूँ। ठीक है, बस। एक बात बता, ठाली पड़ा टिक्कड़ पाड़न लाग रहा, वो ये जवाब सुणन खातर दिया करती के? जो चीज कहवे ने, वा बणी पावे है तने इस घर में, और तू इसा सुथरा जवाब देण लाग रहा मने। डांगरां का काम कोनी कर सकता? छोटा है, सारा काम आवे है तने। टिक्कड़ खाऊं तो इसका मतलब नू थोड़ी ना, जब न्यारे न्यारे हुए थे, जब मैंने सब तै कह दी थी कि मैं जित जी करेगा उड़ै खाऊंगा रोटी। फिर जी करे तेरा मेरे तो रोटी खाण का, तो एक आधा काम कह दूं तो चाले पाट के, के कर कोन सकता? एक आधा के, डांगर डूंगरा का मेरे पे काम ना होवे। बड्डी भाभी माँ बराबर होया करे, न्यू भी सोच के कर दे आदमी कि हाँ भाई, मेरी माँ ने कही है, ले मैं काम कर दूं। मेरे पे ना होवे काम, रोटियां की बात सै तो मैं नीचे खा लूंगा, ठीक है? एक काम कर, बाट क्यां की देखा है फिर? खड़्या हो और जाता रह, इतना फालतू सामान म्हारे भी ना है। अपनी रोटियां ना अपने धोरे राखिए। हाँ तो राख लूंगी फिर, कौन सी तने नीचे खवाण आऊंगी मैं पलोथणे? इतना फालतू राशन कोनी म्हारे घर में, इतना फालतू कोनी कमाते कि तेरी खातर धरया सब किमे। माँ, ऊपर आले ने समझा ले माँ। के कह दिया? वे डांगरां का काम करवावे मेरे पे। और तेरा अचार घालण खातर ले जा रख्या था। मैं कोनी करूँ ये काम। फिर के करण जा था ऊपर है? किसने कही थी तू ऊपर जा? रोटियां की और अकड़ दिखावे मेरे तै। अरे बेटा, पहले रोऊं थी तो मैं तने, क्यों जावे क्यों तू? तेरा काम में के सै? काम तो करवावेगी उनका, रोटी खाओगा तो। मन्ने के कदे काम करया है माँ डांगरां का? तो मैं कद कहूँ तने काम करया है, तने क्यां खातर करना है, तो आड़े रहा कर ना। ठीक सै माँ, मैं ऊपर ना जाऊँ। ना, फिर जाइए, ले ले तू तो। ना। भाभी, भाभी, भाभी। माँ, मैं तो ऊपर कानी मुंह करके भी ना देखूं। और मन्ने नू बता दे, रोटी बना रखी है के ना? काकी, तारा कित? हे बेटी, मेरे करम सैं, तड़के लिकड़ के न घेर में गई थी, हैं, सारा तो भैंस का करके आई, और सारा गोबर, भूस्या बारी, पाणी प्याया, और खुट्टा बदल्या भैंस का वो न्यारा, और वा बटेवणी सुत्ती पड़ी रह, सारा तो घर का काम करूं, और फिर घेर का के करूं? तो बहू ना करे के? म्हारे ना लगाती हाथ। वा बहू थी मेरी प्रिया, बहुत कामल थी। मेरे जिठानी का बहू सै वा। इतनी कामल बहू, सिकती ए रोटी दिया करती। और इस घोड़ी ना के रोऊं, या ना करती किमे भी। यो तो ठीक ही था, फिर सिर में थी जब ठीक थी ताई तू, तो या वीरान माटी तो ना होती तेरी। के करूं, सिर में भी इनकी पैर ना पड़ी। म्हारी दौर जिठाणियां की कदे लड़ाई कोई नी होई। फिर वा बहू थी ना, वा कमल थी, एक आध बारी कह दिया करती किमे, अर या मेरे आली करती काकी। प्रिया करया करती सारा, मेरी देखभाल भी, नुवामती आणी कड़बी मसल दिया करती। अर ये मेरे आली ना के रोऊं, या ना लगाती, अर एड़े भी सहन मारे थे, जाण जाण के ना उसने छेड़ती। लास्ट में फिर के करां, न्यारी ये कर दिए। तो यूं भी काकी, भी तू कितने एक दिन कर लेगी नू काम तू? बुढ़ापा जल्दी आ जाएगा, या तेरी उम्र थोड़ी ना काम करण की अब। हे बेटी, पहले थी देही तो तगड़ी, उस तो आधी हो ली, our new चालती रहेगी ना तो बेटी इस ते भी आधी हो के ना, अर मैं तो खाट में ही पड़ जाऊंगी। वो खाणा पीणा कोनी रह्या, भीतर पड़ी पड़ी दूध न ठोकै, मलाई तार तार के खा जावै, अर मेरा में या बादी भरी की भरी रहेगी। हे बेटी, उस माणस खाणी न मैं इसी कर दी, कति गू भूंदणी, ना नहाण जोगी अर ना किते बैठण जोगी। इब जाएंगी घर में, सारा पड़्या पावेगा, बर्तन धोऊंगी, रोटी बनाऊंगी जाके ना, जब किते दो रोटी खाएंगी मैं। काकी, नू क्यों करे है? नू पार ना पड़े। के तो अन डांगरां ने बेच दे, कितना दिन कर देगी तू अन ने? आगला ने चाहिएगा ना तो आप लियावेंगा ये, तू दुखी मत ना हो, नू क्यों करे है तू? या बात तने सही कही। खोला ने बेचूंगी, या भी के पी लेवेगी दूध, इसी याद रखेगी। मैं तो दुखी पारी सूं, फिर इसने भी मैं कति इसी छोड़ दूंगी, इसने देखण ने दूध नहीं मिलेगा। चाहेगा तो आप लियावेंगा कि तू तो अपने सुख तो छाया में बैठ के दो रोटी खा। बस ठीक से बेटी। कोई ना, धूप हो ली, घर ने जाके पाणी पी लिया अपना आराम ते, थोड़ी घणी देर पंखा में बैठ। बुखार चढ़ रहा से, देख हाथ। हाँ, बुखार बन रहा से। दवाई पाणी ले ले तू तो, आराम ते घर ने बैठ जा, रहण दे डांगर ढोर का काम। या धंधा धंधा पिटवाओ से मेरे धोरे, करी जा। मत ना करे ना। हाँ। के तन्ने छाती पे धर के थोड़ी लेके जाणा है? मन्ने तो ना लेके जाणी, वो छोरा भी छोड़ दे ना की गैल। छोड़ दे, नू कह दे, मेरे पे ना बना, तम चाहे तो कर लियो तम। खाण ने चाहेगा ना तो आप लियावेंगे। ए बेटी, कवा तो ठीक से। क्यों अपनी रे रे माटी करवाण लाग रही है? अर मेरे वर्गी ने खप्पर भरने किसे का ना जाइयो। ना काकी, नू ना करे, तो अपने घर ने जा अर सीळी छाया में बैठ। नू ना करे। सीळी छाया तो बेटी किते ही भगवान के घर ना ही बैठूंगी। हाड़ तो मैं बस कोई ना, बेच दे खोला ने, के काढे गिण बचाएगा तो आप लियांगे, तन तो दो रोटी चाहिए। के मैं लागेगा जब मैं उसने बेचूंगी, और कोई लेणिया हो ना तो बता दिए, बेशक बिकवा दिए। कोई आओगा ना तो मैं बता दूंगी तेरे पे। फिरौती के मैं तन्ने दे दूंगी बेटा, 10-5 हजार रुपया। ना काकी, तू राजी खुशी रह, मन्ने तो किमे ना चाहिए। ए मन्ने तो बिजली ना ठामती, मर जा तो रांद कट जाऊं। कोई ना काकी, ध्यान रखे, ठीक है? अच्छे बेटा, भला करे भगवान तेरा। हे पाट्या सरे। मंजीता, ए बहू, ए क्यूकर नींद आवै सै, हैं? गां ने बाछी बोले नींद आवै आच्छी। ए बहुआं का ये ढंग ना होता। किसी बात करण लाग रही है? एक भैंस बंध रही रे, गां बाछी क्यों कोनी अपने? वो तो मन्ने दिखण लाग रही है। माड़ा हा ठंडा पाणी कर दे, मेरा गर्मी बन रही है बहुत घणी। फिर मैं किते ठंडा पाणी कर दूं? फ्रिज में धरा होगा, पी ले। ए माड़ा नींबू का पाणी बना दे। मेरे पे ना बना, तने काची नींदा में उठा दी, मेरा और सिर में दर्द कर दिया। तेरा बिजली ना पड़े, तू मन्ने मार के ना मरेगी। और मैं तो तम तो चाहो हो मैं सांझ पहला मर जाऊं, पर थारे मारे तो ना मरूं। तन्ने कति ठोर ठिकाणा मार दी ना। नीचे मन्ने दो बखत की रोटी दाऊ देवे थी वा बहू, गरम गरम, अर उठती ए चाह, अर माणस खाणी तो इसी बड़ी थी, अक तन्ने 12 बाट कर दिया घर का। कितने क माणस खा लिए तेरे घर में? कोई मेरे आए पाछे मरा है क्या आज तक एक भी? आए, नीचे तो तू मन्ने ऊपर ठा लेगी, और ऊपर तो तू मन्ने और ऊपर मैं क्यों ठा लेगी? तेरे बहू बेटा के चक्कर में तू अपने आप गई, मन्ने किमे ना कही, और न्यारी होण की भी बंदड़ी ने कही थी, मन्ने को ना कही कि न्यारे हो जाओ तमे। तो तेरे लक्षण देख के ना कही से। फिर ना बने मेरे पे तो काम है, ईब कौन सा मैं कर लूंगी, साफ नाटण लाग रही हूँ। नाटण लाग रही है। जब तो माँ बेटा ने पत्ते पत्ते में बहू दिखे थी। बस। म्हारे बहू आ जाओ, हमने और किम्मे ना चाहिए। अरे वा बहू तुमने बाहर आओगी। ए इसी बहू बासा किसे का ना जाइयो। अरे इसतै अच्छा तो बेटे कुंवारे रह लेन तो वो घणा बढ़िया। फिर राख्या कोनी तेरा कुंवारा, तेरे ने राख ले भाई, पहला दुनिया ती शिक्षा देण लाग रही। बस, बुलवा ले तने कह जितनी, शर्म ना आमती तने? ना, कोनी आती मने। जितनी बोली है ना, इतना मने पानी पिया दे। तू अपने आप पियावे, तू भीतर मेरी गैल माथा मारण आई, लड़ाई करण में तन्ने आण लाग्या स्वाद रोज रोज की मैं। मर जा ना, तेरी रांद कट जा। मैं क्यों मर जा? मर जा तू, तेरी उम्र हो रही है। आ खप्पर भरणी, तेरा मैं तेरा क्या कर आगे ना बोल जिए, ना अच्छी ती भूंडी हो जाएगी। करेगी? क्या करेगी तू? मैं ये बता दूं के करूंगी, गोड़ियां तले देखी और बोल ले, सांस भी कोन काटेगी तू। बस ये सीख के आई ये सीख रही हूँ ये मैं तो। पूले फूकने जाने। खड़ी हो ले, मेरे सिर में दर्द है, मैं तो ये पूले फूकूंगी। पतंगा लगा दिया, वो पाड़ तिवाड़े कर दिए, तेरा ऊपर चढ़ा दी मैं। कितना मरे तू इस काम से, जा चली जा। मैं तो है ना, मत ना मेरे माथे ना पड़े। मैं नीचे जाके ना उस बहू धोरे रह लूंगी। जा, मैं बहुत राजी, कर दे यो काम। हम तो दोनों धणी बेरा आराम ती रवांगा। ओह, तू धणी की भी कोनी, अब तू उससे किस है? देखिए माँ, क्यूकर कलेश माच रहा है। इनका तो रोज का काम हो गया, पड़न दे कोनी ने, ठीक सै। मैं तो न्यू सोचूं कि फिर भी अक्कल नहीं लाग रही। अक्कल तो जी लागन, शर्म हो, शर्म कोनी असल में। बस। यो देख। प्रिया, बेबे। की हो गया? की हो गया काकी? बेबे, वा बहू मन्ने कती नहीं जीण देती, ना मन्ने भूखी प्यासी की बूझती, मैं तो कती घिर गई उनके बीच में। सुदेश, बात सै वा बता बेबे। बेबे, मैं घेर में तड़के गई थी, सारा काम करके ना आगी। आई तो बहू तो मन्ने बोली, "बेटी, माड़ा सा नींबू का पाणी बणा दे।" एकदम सर पै आई, मुंह में तै जो काढै है वो ही बकण लाग जा। फिर इसने बताया था, बना के दे देंगे। ये रण रोकने उरे ही रोण ना पावे है तने। मंजीता, तेरे मुंह पर थोड़ी बहुत शर्म है कि नहीं? सारी कमी तेरे छोरे की सै बेबे, बहू का दोष कोनी। हाँ, तने तेरा तो मुट्ठी में करा रखा है, उसने भी ले लो काबू में। क्या तै घणी नहीं बोला है? क्या मैं मारूंगी मुंह के ऊपर। लोग सै मेरा ब्याह, न्यू खड़ा खड़ा क्यों देखण लाग रहा है? दूर खड़े होके पिटवाओगा कहीं भी। ठीक है भाई, खड़े खड़े के देखा है? मार माँ के। माँ के क्यों मारूं भाई? पीटण के काम इसने कर रखे हैं। फिर मेरे क्यों? तन्ने कर रखा, सारा घर का नाश कर दिया तन्ने। के बात सोमी, आज बड़े हाथ चाल पड़े तेरे। यो थप्पड़ जे तू आज तै पहले ठा दे तो यो दिन ना देखण ने मिले। शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत। और तू घर की घर में रहण लाग रहा, तन्ने नू ना बेरा तेरी माँ की के खराब माटी कर राखी इसने। गलती होगी भाभी मेरे पे। डूब के मर जाना चाहिए। मन्ने कोनी बेरा था, इसकी वजह तै नू होगा। सारी बेरा थी। इब तो कुणबे का आगे खड़ा हो गया ना, जाकर झुक रहा है। मैं बोलूं ना, बेटी सर पै आवै सै मेरा यो। मेरी बात सुन, इब तेरी बहू यो फैसला ले है, अक मैं सासू ने धोरै कोन रखूं, मैं अपने धणी गेल्या रहूंगी, तो म्हारे कोई दिक्कत कोन्या, हम राख लेंगे काकी ने। कि मैं तो मैं शर्म रहूं भाई, इसके गेल्या मैं ना रहूं, मन्ने तो मेरी माँ प्यारी है। बहू तो और आ जाएगी, माँ कित होगी? मैं एकली कित जाऊंगी फिर? तू कित्ते जा, मैं के बेरा? जो पहले सोचनी चाहिए थी ये बात है। होगी मेरे पे गलती। गलती मेरे पे नहीं, मेरी माँ पे मांग माफी। माँ, गलती होगी मेरे पे। मन्ने जो सब करा ना, वो ना करना चाहिए था। मैं भूल गई थी कि एक बहू का कर्तव्य हो है सासरे में आया पाछे काम करना। ठीक सै, इब भी सुधर जा, किमे आट कोनी म्हारे। मेरे ना जचती या सुधर जावेगी। कोई ना सुदेश। और कोई ना कह तेरे तै ये साड़ी पहरण की, ये चीजां की, सूट भी पहर सकै है। जब तन्ने बेरा है मेरे पै घर का काम में ना बनदा, तो के जरूरी है? सही कहण लाग रही है प्रिया, तन्ने मेरे तै छोटी होके भी है, इस घर खातर बहुत कुछ करया है। वो कह्या करे ना कि बड्डे तो पहाड़ भी हो हैं, पर छाया ही ना देवे, तो किस काम के? मैं तेरे तै बड्डी जरूर थी, पर जितनी समझ तेरे में है, उतनी मेरे में ना थी। कोई ना बेबे, इब भी तेरे अक्कल लाग गई तो भी बहुत बड़ी बात है। इसा किमे ना बिखरे इब अपने परिवार का। और मैं तो यही कहूँगी, पहले की ढाल दोबारा एकजुट होके रह लोगे तो फायदे में रहोगे। मैं आगे है ना, तेरे तै फालतू काम करूँगी, कदे नू रीस ना करूँ कि मैं यो ओढ़ू पहरूंगी, यो करूँगी, यो ना करूँ, क्योंकि मेरी वजह थी इस घर में बहुत बेइज्जती हुई है। कोई बात कोनी बेटा, न्यू कहा करें, गलती तो माणसां तै होया करे। अर मेरी बेटी वर्गी तो कोई होणी ए कोनी। स्याणी सी, सुथरी सी। अर बेटी, इब भी अक्कल आगी ना, वा भी बहुत सै। अर राजी राजी रहियो, इब बदनामी ना कराइयो, ठीक सै?